अनेकजाति संसारं सन्धाविषं अनिविषं गहकारकं गवेषन्तो दुःखा जाति पुनः पुनम्। गहकारक दिट्ठोसि पुन गेहं न काहसि, सब्बा ते फासुका भग्गा गहकूटं विषं खितम्। विषं खारगतं चित्तं तण्हानं खयमज्झगाति। दकय् न्हापां स्वांया पुन्हिया लसता, बुद्ध पूर्णिमाया लसता, बुद्ध जयन्तीया लसता, महापरिनिर्वाण दिवसया लसता, यानि कि बुद्ध जन्मभूमि राष्ट्र नेपाःया लुम्बिनी सिद्धार्थ गौतमया जन्म जूगु चिरस्मरणीय जन्मदिवस थौं। सिद्धार्थ बोधिसत्वं बुद्धगयाय् सम्यक सम्बोधि लाभ याना कया बिज्याःगु चिर प्रेरकदायी दिवस थौं। वसपोल सम्यक सम्बुद्ध तथागत शास्तां 45 दँ तक अनवरत रूपं बुद्धत्थचर्यं, ज्ञातत्थचर्यं, लोकत्थचर्यं, यानि कि 80 दँया उमेरया तक गुगु बहुजन हित व बहुजन सुखया निंतिं मनूतय्गु जीवनय् सकल सत्त्व प्राणीपिनिगु उन्मुक्तिया लागि, विमुक्ति रसपानया लागि वसपोलं कना बिज्याःगु उपदेश, अले जीवनं दिपू कया बिज्याःगु कुशीनगर स्थित महापरिनिर्वाण प्राप्त याना बिज्याःगु चिरसंवेगदायी दिवस थौं। थुकथं महान त्रिसंयोगपूर्ण दिवस वैशाख पुन्हि, स्वांया पुन्हि, बुद्ध पूर्णिमा, बुद्ध जयन्ती थौं। थुकथं छलपोल छिकपिं सकस्यां जय जुइमा, भिं जुइमा, सकस्यां छेँय् छेँय् स्वस्ति, शान्ति, मंगल जुइमा, सकस्यां परिवार परिवारय् सुख शान्ति भय्बीमा, सकस्यां परिवारपिं गुपिं परदेशय् दु, उपिन्त नं मनुष्य भय, अमनुष्य भय रहित कथंयागु जीवन न्ह्यायेमा धकाः नं दुनुगलंनिसें कामना यानाच्वनागु जुलसा। थन जिं सुरुवातय् छलपोल छिकपिनि न्ह्यःने तथागत शास्तां सम्यक सम्बोधि लाभ याना बिज्याये धुंकाः वसपोलयागु श्रीमुखं अभिव्यक्त जूगु उदान प्रीति वाक्य, मनय् अभिव्यक्त, मनय् ब्वलंगु गुगु लय्तासु, गुकय्त झीसं उदान वाक्य धकाः धाइ, अनेक जाति संसारं सन्धाविषं अनिविषं धकाः। तथागतं सम्यक सम्बोधि लाभ लगत्तै वसपोलया श्रीमुखं पिज्वइ कि अनेक जन्म जन्मान्तर तक गुलिखय् जीवन असंख्य असंख्य कल्प तक जीवन गुजारा यायां न्ह्याना। आः सम्यक सम्बोधि ज्ञान प्राप्तिं ल्यू गुगु आस्रव क्षय जुल। राग द्वेष मोह छेदन भेदन जुल। व छेदन भेदन तण्हानं खयमज्झगा मजूतले गुगु रागरूपी, मोहरूपी, द्वेषरूपी छेँ दनीम्ह व मार खः। व मारयागु ल्हाः, मारयागु गुलि नं ज्याभःत दु, व ज्याभः फुक्क फुक्क धुजा धुजा जुइक त्वाथला बी धुन। आः व छेँ वं दय्के फइ मखुत। अय्जुयाः हे मार, जि बुद्ध जुइ धुन, सम्यक सम्बुद्धत्व ज्ञान लाभ याये धुन धकाः वसपोलं दुनुगलंनिसें उदान प्रीति वाक्य थुकथं व्यक्त यानाबिज्याःगु खः। तथागतं ज्ञान प्राप्तिं ल्यू दकलय् न्हापां पञ्चभद्रवर्गीयपिन्त सारनाथय् धर्मचक्र प्रवर्तन सूत्र देशना यानाबिज्याइ। गुगु धर्मचक्र प्रवर्तन सूत्रय् वसपोलं द्वे मे भिक्खवे अन्ता न सेवितब्बा, कतमे द्वे, यो चायं कामसुखल्लिकानुयोगो हीनो गम्मो धकाः थुकथं सुरु यानाबिज्याइ। यानि कि उगु धर्मचक्र प्रवर्तन सूत्रय् वसपोलं स्पष्ट रूपं हे आज्ञा जुयाबिज्याइगु खः कि निता चिज सेवन याये मते। निता चिज गुगु त्याज्य खः। धर्मया नामय् शरीरयात अप्वः दुःख कष्ट बियाः धर्म प्राप्ति जुइ धइगु लँपुयात चटक्क त्वःती। धर्म प्राप्तिया लँपुइ न्ह्याःवनीपिन्सं शरीरयात अप्वः सुख सुविधा जुइगु कथं आसक्तिपूर्ण जीवन नं न्ह्याके मते। थ्व निता चिजया गुगु सेवन मयासें थ्व निता चिज त्याज्य खः धकाः न्ह्याये दुसेंलि वसपोलं गुगु चतुरार्य सत्य अष्टाङ्गिक मार्गयागु खँ वसपोलं कनाबिज्याइ। दुःख दु, दुःखया कारण दु, निवारण, निवारण कथं सम्यक दृष्टिंनिसें कयाः सम्यक समाधि तकया गुपिं च्याका लँपु, गुकैत शील, समाधि, प्रज्ञाया रूपय् झीसं न्यनेकने यानाच्वनागु जुलसा उकथंयागु उपदेश गुकैत झीसं सार रूपं धम्मपदया भाषां धायेगु खःसा, सब्ब पापस्स अकरणं, कुसलस्स उपसम्पदा, सचित्त परियोदपनं, एतं बुद्धानुशासनं। सकतां गुलि नं अकुशल कर्मत दु, गुलि नं मभिंगु मनीगु ज्याखँत दु, उकैत त्वःती। भिंगु ज्याखँयात कःघाना हुँ, मनयात भिंकी, नुगःयात यचुपिचु याना यंकी, मनय् आध्यात्मिक सुख शान्ति लिसेलिसें मनया गुगु कलुषित भाव हाकुसे च्वनीगु नुगःयागु खिति च्वतुक्क तुइका छ्व। थुकथं आश्रवक्षय ज्ञानपाखे न्ह्यायेगु गुगु शिक्षा खः, थ्व हे सकल बुद्धपिं गुगु झीसं अट्ठविंशति गाथाया रूपय् धायेगु खःसा, तण्हंकर बुद्धंनिसें कयाः सम्यक सम्बुद्ध सिद्धार्थ गौतम तक झीसं स्वयेगु खःसा, 28म्ह तथागतपिनिगु शिक्षा धकाः धइगु थ्व हे खः कि मभिंगुयात त्वःति, भिंगुयात कःघाना हुँ, थःगु चित्त शुद्ध या, मन पवित्र या, म्हुतु नं यचुकी पिचुकी, नुगः नं यचुकी पिचुकी, थुकथंयागु जीवनशैली अपनय् यायेमाः धइगु शिक्षा सम्पूर्ण बुद्ध तथागतपिनिगु शिक्षा खः धकाः वसपोलं कनाबिज्याइ। वसपोलया शिक्षायात झीसं बांलाक ध्वाथुइक न्यनेकने याना वनेगु इलय् तथागतं मनूतय्गु जीवनशैलीयात परिवर्तन यायेगु कथं जक मखु, सामाजिक परिवर्तन ह्यूपाःयात नं कःघानाः मनूतय्गु हक अधिकार सुनिश्चित यायेगु कथं नं वसपोलं तःथाय् मछि उपदेश कनाबिज्याः। अय्जुयाः बरोबर वसपोलं धयाबिज्याइ, सब्बे तसन्ति दण्डस्स, सब्बे भायन्ति मच्चुनो, सब्बेसं जीवितं पियं, अत्तानं उपमं कत्वा न हनेय्य न घातये। सकल सत्त्व प्राणीपिं झीपिं सकलें सकलें दण्ड खनाः ग्याः। न्हाय्पं नीकीगु सुयां मयाः। सुनानं सुयातं दाइगु, ब्वःबीगु, उपहास याइगु, निन्दा याइगु व न्यने मयाः। थुकथं हे सकल सत्त्व प्राणीपिं याउँक म्वाये यःपिं खः। जीवन्तता झीसं न्ह्याबलें आकांक्षी जुयाः प्राप्त यायेगु स्वयाच्वनीपिं खः। अय्जुयाः गुपिं दण्ड खनाः ग्याः, गुपिं न्ह्याबलें म्वाये यः, उपिसं अत्तानं उपमं कत्वा, थःपिसं नं विधि व्यवहार यायेबलय् थःत कुतिं न्याइगु स्याः चाइगु खःसा, मेपिन्त कतःयात झीसं कुतिं न्यायेबलय् नं स्याः चाइ, हीसे च्वनी। सुयातं घाः लाइबलय् ह्याउँक हि वइ, आलो रगत बग्छ। व गुगु दुखाइगु अनुभूति सकल सत्त्व प्राणीपिसं याइ। बस थुकियात हे उदाहरण दय्काः, थुकियात एक्जाम्पल दय्काः झीसं नं न्हिथंया जीवनय् थवंथवय् विधि व्यवहार याना वनेगु धकाः धइगु बुद्ध शिक्षा खः। तथागतं कना बिज्याःगु शिक्षा खः। अय्‌जुयाः वसपोलं थुकथं गुलि नं उपदेश कना बिज्यात, उपिं उपदेशया सारयात झीसं स्वया वनेगु खःसा, संयुक्त निकाय भाषां धायेगु खःसा, दुःख व दुःखं मुक्ति, थ्व हे तथागत शास्तायागु शिक्षा खः। व अन्तक झीपिं थ्यंकः वनेत अप्पमादो अमतपदं कथंयागु स्थिति झीपिं थ्यंकेमाः कि प्रमादी मखु, अप्रमादी शिक्षायात झीसं कःघायेमाः। प्रमादी गुबलय् जुइ झीपिं, उबलय् होशय् लाइ मखु, बेहोशय् लाइ। स्मृतियात त्वाःदय्का च्वनीपिं जुइ, होशियारी, सजग व सतर्कतापूर्वक जीवन न्ह्याके फु व अवस्था दत धइगु खःसा झीगु जीवन सुथां लाइ। जीवनयात झीसं सार्थकतापूर्वक न्ह्याके फु अवस्था दइ। अय्‌जुयाः तथागतं अन्तिम घडी, यानि कि महापरिनिर्वाण अवस्थाय् वसपोलं थ्व हे कना बिज्याइ, हन्त दामि भिक्खवे आमन्तयामि। वये धम्मा सङ्खारा अप्पमादेन सम्पादेथ। अयं पच्छिमा वाचा तथागतस्स धकाः थुकथं आज्ञा जुया बिज्याःगु लिधंसा कयाः झीसं धायेगु खःसा वसपोलं स्पष्ट रूपं आज्ञा जुया बिज्याइ कि झीसं व याइ, थ्व याइ, अन वनी, थन वनी, व दय्की, थ्व दय्की, गुलि नं संस्कारजन्य प्रवृत्ति दु, थ्व फुक्क फुक्क हे नाशवान खः। थुपिं फुक्क फुक्क हे हिला वनाच्वनी, थमं धइथें छुं छुं हे मरु। गुगु थमं धइथें मरु, व दुःख खः। गुगु हिला वनी, परिवर्तन जुया वनी, व अनात्म खः। अनित्य, दुःख, अनात्मवादी शिक्षायात तथागतं गुगु कना बिज्यानाः अन्ततो गत्वा महापरिनिर्वाण व अवस्था, मरणाशय्य अवस्थाय् वसपोलं पच्छिमा वाचा, अन्तिम वाक्य खँपुया रूपय् वसपोलं कना बिज्याःगु थ्व हे खः कि होशियारी जुयाः न्ह्याः हुँ। सजग न्ह्याबलें जुयाच्वँ, सतर्क न्ह्याबलें जुयाच्वँ, स्मृतियात न्ह्याबलें कःघानाच्वँ, थुकिं जीवन ताःलाइ, जीवन थातं न्ह्याइ, जीवन सार्थकतापाखे न्ह्याइ धायेबलय् थुकथं स्वयेबलय् तथागतं झीत कना बिज्याःगु सम्पूर्ण उपदेश 82,000 धर्मस्कन्धया सार खँग्वः शब्द छगू हे जक शब्दं धायेगु खःसा अप्रमादी शिक्षा। होशियारी, सजग व सतर्कतापूर्वक न्ह्यायेगु शिक्षा वसपोलं झीत कना बिज्यात। धायेबलय् थौं स्वांया पुन्हिया लसताय्, वैशाख पुन्हिया लसताय्, बुद्ध जयन्तीया लसताय्, लिसें लिसें बुद्ध पूर्णिमाया लसताय् झीपिं थुकथं थन मुनाच्वनागु जक मखु। थन सप्ताहव्यापी कथं गुगु अभिधर्म पाठ नं जुयाच्वन। थ्व छलपोल छिकपिं सकसिनं स्यूगु खः। अभिधर्म धायेसाथं भगवान बुद्धं कना बिज्याःगु वसपोलया महापरिनिर्वाणं ल्यू गुलि नं वसपोलयागु शिक्षायात छगू पिटकया रूपय्, डालाया रूपय् गुगु त्रिपिटक धकाः सूत्र पिटक, विनय पिटक, अभिधर्म पिटक कथं ओहार देशना धकाः धाइ, आणा देशना धकाः धाइ, परमत्थ देशना धकाः धाइ। झीगु विधि व्यवहार सम्बन्धी गुलि नं कना बिज्याःगु उपदेश दु, थ्व सूत्र पिटक अन्तर्गत। गुलि नं आणा यानि कि आज्ञा, व याये ज्यू, थ्व याये मज्यू, थुकथं जीवन न्ह्याकेमाः, उइत थ्व यायेमाः, फलानाम्हसित थुकथं विधि व्यवहार यायेमाः धइगु गुलि नं नियम, विनय, आचार संहिता, अनुशासन सम्बन्धी खँ दु, थुकियात विनय पिटक अन्तर्गत झीसं अध्ययन याये फुसा। अभिधर्म, अभि अतिरेको, हला, गुकियात परमत्थ देशनाया रूपय् तथागतं आज्ञा जुया बिज्याःगु परमार्थ देशना धकाः धाइ। चित्त, चेतसिक, रूप, निर्वाण सम्बन्धी थ्व अभिधर्म। गुगु मुक्कं हे चित्त सम्बन्धी खःसा उगु अभिधर्म पिटकयात न्हय्गू प्रकरण, महाप्रकरण कथं वसपोलं गु आज्ञा जुया बिज्याःगुयात थौं झीसं अभिधर्म पाठ पालिया रूपय् नं कयाच्वना। गुगु अभिधर्म पिटक अन्तर्गत न्हय्गूगु ब्वया रूपय् झीसं थन नं सुरुवातय् धम्मसंगिणी विभंग पालि न्यनासा, विभंग पालिं ल्यू थौं झीसं धातु कथा सम्बन्धी न्यनेकने यानाच्वनागु जुलसा, वयां ल्यू पुग्गल पञ्ञत्ति, कथावत्थु, यमक, अले पट्ठान धकाः थुगु कथं न्हय्गू प्रकरण, न्हय्गू तःधंगु महाविभाग अन्तर्गत थ्व अभिधर्मया द्या जुयाच्वनासा, थन धातु कथा धकाः गुगु थौं थन पाठ यायेगु दु। अय्जुयाः जिं संक्षिप्तं हे जक थन छलपोलपिन्त छुं खँ कने। धातु धकाः धाय्सा कि ठोस पदार्थयात झीसं काइ। पठवी धातु, आपो धातु, तेजो धातु, वायो धातु, थ्व फुक्कं धातु खः। हला, गुगु थ्व पृथ्वी धातुनिसें कयाः झीसं थौं गु आः थन नवानाच्वने फु, छलपोलपिं थन फ्यतुनाच्वने फु, झीगु जीवन न्ह्याकाच्वने फु, यदि धातुयागु संयोजन गुकेत केमिस्ट्री धकाः धाइ, व मिले मजूसा झीपिं थुकथं न फ्यतुइ फइ, न नवाये फइ, न न्यनाच्वने फइ, न कनाच्वने फइ, थ्व अवस्था सम्भव मरु। अय्जुयाः थन धातु कथा अन्तर्गत दकलय् न्हापां पञ्चस्कन्धयागु खँ वइ। पञ्चस्कन्ध धाय्सा कि रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञानयागु खँ वइ। गुकेत झीसं नाम रूप धर्म जकया रूपय् नं कनाच्वनागु दु, न्यनाच्वनागु दु। चित्त, अले चित्तलिसे स्वापू दयाः न्ह्यानाच्वनेगु जीवनशैली दुसा थुके आयतन धर्मयागु खँ वइ। आयतन यानि कि द्वादश आयतन धकाः धाइ, 12 गू आयतनयागु खँ। थ्व आयतन नं झीसं न्यनेकने यानाच्वनागु दु। चक्षायतन धकाः वइ। चक्षुं रूप खनी, हला। धायेबलय् चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा, काय आयतन यानाः न्यागू आयतन जुल। थ्व न्यागू आयतन यानि कि चक्षुं गु चाहिँ नि झीसं खनेगु रूप खनेगु जुइ। व थें तुं न्हाय्पनं शब्द ताइ, न्हासं नतुनी, झीगु शरीरं छुं स्पर्श याइ, अले गु चाहिँ नि थुकथं मनं नं छुं अन धारण याइ धाःसा थुकथं 10 गू आयतन जुलसा लिसेलिसें थुकी मनायतन व धर्मायतन धकाः 12 गू आयतनयागु खँ वइ, अले मेगु 18 गू धातुयागु खँ वइ थुके। व 18 गू धातु धकाः धायेबलय् नकतिनि धइथें तुं चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा, काय, विज्ञान गुगु धातु दु, लिसेलिसें थुकेत हाकनं ल्वाकाः छगू हे संग्रह यानाः चाहिँ नि चक्षु विज्ञान, हला, चक्षु विज्ञान धकाः वनीबलय् 6 तियां 18 वटा जुइ। वयां लिपा थन प्यंगू आर्य सत्ययागु खँ वइ। दुःख सत्य, दुःख समुदय सत्य, दुःख निरोध सत्य, दुःख निरोधगामिनी अरिय अष्टाङ्गिको मग्गोया रूपय् गु चाहिँ नि वइच्वनीगु खःसा थुकी आर्य अष्टाङ्गिक मार्ग नं दुथ्याः। वसपोलं दुःख दु जक धकाः कनाबीमज्या, दुःखयागु कारण नं दु, दुःख मदय्केगु उपाय नं दु। उपिं उपाय कथं सम्यक दृष्टिंनिसें कयाः वसपोलं सम्यक संकल्प, सम्यक वचन, सम्यक कर्मान्त, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृति, सम्यक समाधि तकया वसपोलं खँ कना बिज्याःगु दुसा अले थन इन्द्रियया खँ वइ। इन्द्रिय नं हला झीसं गुगु चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा, काय इन्द्रिय जक मखु, पुरुष वा स्त्री व थें तुं मेमेगु गुगु इन्द्रिय रूपय् 22 गू 22 वटा इन्द्रियया खँ नं थन वइगु खःसा वयां लिपा प्रतीत्य समुत्पादया खँ वइ। पटिच्च समुत्पाद यानि कि कज एन्ड इफेक्ट धकाः धाइ, ल अफ डिपेन्डेन्ट ओरिजिनेसन धकाः धाइ अंग्रेजीं। धइगु मतलब छुं नं ज्याखँ थन अथें अथें जुयाच्वनी मखु। थन झी मुनाच्वना छुं कारण दया। थौं स्वांया पुन्हि जूलिं झीपिं थन मुनाच्वना, वा अभिधर्म पाठ देशना जूगु कारणं थन मुनाच्वना। गुबलें गुबलें झीसं सुं गुम्हं फिसिक्क न्हिलीबलय् छाय् न्हिला धाइबलय् अथें न्हिला। गन वने त्यना, फलाना थाय्, छाय् धाइबलय् अथें वने त्यना, अथें अथें धइगु छुं हे जुइ मखु। अथें अथें धइगु छुं हे जुइ मखु। अय्‌जुयाः थन तथागत शास्तां गुकय्‌त द्वादशानिदान नं धाइ, पटिच्च समुत्पाद धकाः नं धाइ। गुगु प्रतीत्य समुत्पाद अन्तर्गत अविज्जा पच्चया संखारानिसें सुरु जुइ। थ्व संसार गय् यानाः न्ह्यानाच्वन, अविद्यां न्ह्यानाच्वन। गुबलय् तक अविद्या झीके दइच्वनी, अविद्याया कारणं व यायेगु, थ्व यायेगु, व फुक्कं बने जुयावनी। अले अविद्याया कारणं संस्कार बने जुइ। थुकथं झीपिं न्ह्यानाच्वनीगु व अवस्था दुसा, अले थुकी प्यंगू स्मृति प्रस्थानया खँ वइ। प्यंगू स्मृति प्रस्थान धायेसा थुकिं छलपोलपिन्सं लुमनी, काये कायानुपस्सी, वेदनाय् वेदनानुपस्सी, चित्ते चित्तानुपस्सी, धर्मे धर्मानुपस्सी धकाः। ला, थ्व धकाः धइगु स्मृति सम्प्रजन्यतय्‌त कःघायेगु। झीपिं आः फ्यतुनाच्वना, न्ह्याबलें फ्यतुनाच्वनी मखु। अले दनी तिनि, दँ जक झीपिं झ्वात्यां दनाच्वने फुपिं मखु। अथे यानाः दनाच्वनेत ला झीपिं सालिक जुइमानि। सालिकय् ला न्ह्याबलें दनाच्वनी मखु, व नं भ्वखाय् ब्वःसा क्वदली, पुलां जुल कि व नं ला स्यनी। हला। धाःसा व सालिक जक नं न्ह्याबलें दनाच्वने फइ मखु, झीपिं ला छु दनाच्वनी? झीपिं अले हाकनं त्यानुल धकाः बिस्तारं ग्वतुली तिनि। न्ह्याबलें ग्वतुलाः न्ह्यः वः धकाः च्वनाच्वने फु धकाः ला? व नं सम्भव मरु। अझ झीपिं गुबलें गुबलें ला छु जुइ, अले अन वनेगु, थन वनेगु धकाः जुयाच्वनेगु धइगु। हला। इरुथिरु जुयाच्वनेगु। इरुथिरु मजुइकं झीपिं गनं नं थ्यनी मखु। चाहे मोटरसाइकलं वा, मोटरसाइकल थन दुने थ्यंक थ्यनी मखु। गनं दिकाः झीपिं थन दुहां वयेमाः। छेँय् तक मोटरसाइकल थ्यंसां स्वानय् मोटरसाइकल च्वये थाहां वनी मखु। जुयाः झीपिं थाहां वनेमाः। धायेबलय् जुयाच्वनेगु, दनाच्वनेगु, फ्यतुइगु, ग्वतुलेगु। थ्व गुगु प्यंगू ईरियापथयात झीसं चाय्‌का वनेया निंतिं थ्व प्यंगू स्मृति प्रस्थान भावनायात अन कःघाना वनेगु अवस्था दुसा प्यंगू सम्यक प्रधानयागु खँ नं थुके दु। व थें तुं प्यंगू गुगु अप्रमाण्य धकाः दु, गुकय्‌त चतुब्रह्मविहारिक गुण धकाः धाइ, मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा गुण युक्तगु गु चाहिँ नि खँ दुसा न्यागू इन्द्रियया खँ नं थुके वइ। अय् धइगु श्रद्धा इन्द्रिय, वीर्य इन्द्रिय, स्मृति इन्द्रिय, समाधि इन्द्रिय, लिसे लिसें अन प्रज्ञा इन्द्रियया नं खँ वइ। हला, धायेबलय् बलया खँ नं थन वइ। बल नं थ्व हे श्रद्धा बल, इन्द्रिय बल कथं हे थन न्ह्यानाच्वंगु दुसा थन न्हय्‌गू बोध्यंगया खँ वइ। गु न्हय्‌गू बोध्यंग धकाः धइगु सप्त बोध्यंग, हला, बोधिपक्षीय धर्म अन्तर्गत वइच्वंगु दुसा अन स्मृतिया खँ वइ, धर्म विचयया खँ वइ, वीर्यया खँ वइ, व थें तुं अन प्रीतियागु खँ वइ, प्रशब्दया खँ वइ, समाधिया खँ वइ आदि इत्यादि कथं थन न्हय्‌गू बोध्यंग जक मखु, अष्टाङ्गिक मार्गया नं खँ वइ। गु अष्टाङ्गिक मार्ग सम्यक दृष्टिंनिसें कयाः सम्यक समाधि तकया खँ वइ। थ्व फुक्कं गन वइ? धातु कथालय् वइगु। जिं थुके छु छु दु धयाबी धुन, कुलाबी धुन, हला। थुकेत चाहिँ नि इलय् बिलय् जिं छलपोलपिन्त कनाच्वनागु खः। अय्‌जुयाः मूल रूपं गुलि नं थ्व विद्यमान जुयाच्वंगु एक्जिस्टेन्स धकाः धाइ, अस्तित्वय् लानाच्वंगु गुलि नं चिजवस्तु दु, चाहे झीगु विचार जू, भावना जू, ज्याखँ जू, थ्व फुक्क फुक्क हे न्ह्याबलें एक्जिस्टिङ, अस्तित्वय् ल्यनाच्वनी मखु। थ्व नं बिस्तार बिस्तारं व्यय धर्म कथं, क्षय धर्म कथं, हला, थ्व बिस्तार बिस्तारं न्ह्यानाच्वनी। थ्व अस्तित्व धकाः धइगु, थ्व स्वभाव धकाः धइगु थःगु बसय् मरु, थःगु नियन्त्रणय् मरु, झीगु काबुइ मरु। थुकय्‌त चाय्‌का च्वनेगु कथं झीसं गुगु सोलिडिटी, फ्लुइडिटी, हिट एन्ड मोसनया रूपय् गुगु प्यंगू चतुर्महाभूत धकाः धाइ, पृथ्वी धातु, आपो धातु, वायो धातु, तेजो धातु, गुलि गुलिसिनं आकाश धातुया रूपय्, पञ्चतत्त्वया रूपय् नं काइपिं दु। तर न्ह्यावय् धातु कथा अन्तर्गत छुं नं खँ थन झीसं न्यनेकने यानागु जक मखु, आः उगु धातु कथा सम्बन्धी थनगु पालिं वइच्वंगु कथं नं छुं खँ थन झीसं पाठ ब्वनेगु जुइ। छकः सकसिनं साधुकार नं धयादिसँ।